आलो पीपल्स पार्टी अॻवान रेहाना मुस्तफ़ा सुहाग पारां सूफ़ी रागिन जे संग में दरगाह पीर शहबाज ते हाज़िरी भरे चादर चाढ़े ईंदड़ इलेक्शन लाइ मुहिम जो आगाज़। पीपल्स पार्टी जी क़यादत खे टिकट लाइ दरख़्वास्त ॾिनी आहे। टिकट मिली त इंशाअल्लाह कंगरी तक ते अवाम जे भलाई लाइ भरपूर कोशिश कंदसि। रेहाना मुस्तफ़ा सुहाग इन मौक़े ते रेहाना मुस्तफ़ा सुहाग सहाफ़ियुनि सां ॻाल्हाईंदे चयो त मां सिर्फ़ ऐं सिर्फ़ सियासत में इन लाइ आई आहियां त जीअं तालके किंगरी जे अवाम जे भलाई लाइ कमु कयां। हुन चयो त मुंहिंजी पहिरीं तरजीह किंगरी में रोडनि रस्तनि जो ॼार विछाइण समेत सिहत ऐं तालीम ते ख़ासि तवजा ॾींदसि। उन लाइ मूंखे अवाम जो साथ घुरिजे त जीअं उन्हनि सां मिली करे तक जा मसइला हल करे सघूं। इन मौक़े ते नुमानो ख़ान सुहाग अब्दुल वहीद मैतिलो ऐं ॿिया साणस गॾु हुआ। जिन बाद में दरगाह जे अहाते में सूफ़ियाणे महफ़िल जो प्रोग्राम मुनक़द कयो जंहिं में सिंध जे मशहूर सूफ़ी रागी अब्दुल हमीद मैतिलो फ़न जो मुज़ाहिरो करे ख़ूब दाद हासिल कयो। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।